वो लेक्चर तन्ने अटेंड नहीं करा, बहुत जरूरी था वो। यार, मेरा मन ही ना था आज, के करती, पर कोई ना, तन्ने कर लिया ना, तू मन्ने सारी चीज समझा दी। मन्ने तो समझाणा पड़ेगा, पेपर आवैंगे ना जब माथे में किताब मारेगी। बजरंग है। हाँ। इब के मैच में बैठूं कोनी भाई, धोनी की ढाल स्टैम्प उड़ाऊंगा। ओ तेरा है, चाले करके तो यार। तू रही मेरी गेल, मन्ने किसे चीज की टेंशन लेण की कोई जरूरत ना है। हमेशा तेरी गेल ना रहूं मैं, कुछ खुद भी करणा पड़ेगा। ध्यान दे ले क्लास में। के बात, कित चल आई बे? के करा संदीप है? रिवीजन करेगी जब बेरा पाटेगा। जिस दिन मैं अकेली पढ़ूंगी ना, तो मेरे आगे खट। बाकी तू समझ गई होगी। तेरे एक बात की समझ में ना आती, 6 महीने हो गए मेरी गेल पढ़ रहा। जब मैं तेरे ते बात करणा नहीं ए चाहती, तो क्यों ना समझ रहा? सॉरी जी। तू भी समझ जाइए। सॉरी जी। सॉरी जी। दिमाग खराब कर रखा है। देख लिया ड्रामा। अरे, मैं तेरे ते के कही थी, इसकी आत्मा नहीं दुखनी चाहिए। अर तन्ने वो काम कर दिया। अगर इसने मेरे ते सच्चा प्यार होगा ना, तो ये आप आ जाएगी मेरे धोरे। आप आंदी तो कोनी, कितने दिन हो गए इसके गेले गेले हांडदे तन्ने। संदीप भाई, मेरी बात सुन, नू किसे का दिल दुखाणा अच्छी बात कोनी, ठीक है? अर आपां भी तो इसते प्यार करां हां, अर फिर आपां ही इसने तकलीफ देवांगे, तो या गलत बात कोनी। नैना, रुक। के था यो? तन्ने पूरी बात का बेरा है? बजरंग ने ना कही थी उसते वो फूल देण खातर, वो आप पे दादा बण्या था, खुद ही तोड़ के ल्याया था। हैं? और उसने अपनी मर्जी तै फूल दिया है। उसकी तो कोई गलती भी कोन्या, तन्ने बहुत गलत थप्पड़ मारा है उसके। उसकी भी तो इज्जत बेइज्जती है। चल, तन्ने या चीज ना पसंद आई तो तू उससे कह देती। मैं कितने एक दिन ओटूंगी इनकी, नू आगे पाछे हांडे जावे, मेरी बेइज्जती ना होती के? अर मन्ने सब बेरा है, या बजरंग की चाल पावैगी। नैना, तेरे गलतफहमी है, इसमें बजरंग की कोई गलती कोन्या। देख, ये भी लड़न लाग रहे हैं वे। दिल दीवाना पागल मेरा हो गया। ताऊ। हाँ भाई। बजरंग कड़ै है? बजरंग तो घेर में जा रहा है, के काम है? उसे तै काम है ताऊ। तो मन्ने बता दे। ताऊ, तेरे मेल का कोनी, म्हारी आपसी बात सै। बेरा ना भाई, थारे काम खत्म कोनी होंदे, पढ़ाई में ध्यान कम सै, हांडण में ज्यादा। ताऊ, सारे काम होवैं टेम पे, बहम नहीं पाल्या करें। बजरंग। क्या हो गया? नैना ने बुलाया है तू, तेरे तै बात करना चाहवै है। कित? झील में। ठीक सै, जाके आऊँ मैं। डगर जाइए। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और। मन्ने जी कल सॉरी बोल तो दिया था, के कहो थे? आपकी तो कोई गलती ए ना थी, मन्ने तो पाछे बेरा लाग्या कि संदीप ने यो काम अपनी मर्जी तै करया था। कोई बात कोनी जी, फिर आज के बात थी? आप बहुत अच्छे इंसान हो। कल मन्ने आप पै हाथ ठाया, मन्ने बहुत गिल्टी फील होया, तो मैं आप तै सॉरी मांगण आई थी। कोई बात नहीं जी। एक बात और जी, अगर मैं किसे तै प्यार कर पाती ना, तो पहले इंसान सिर्फ आप होते, पर मैं प्यार कर कोनी सकती, मेरी मजबूरी है। मजबूरी है? हाँ, मजबूरी ना बता पाऊँ मैं पर अपनी, बस मैं प्यार करती तो सिर्फ आप तै करती। पहला ए तरस ते अलग कर ल्या। आगी? मैं तो आगी, के बात, क्लास में ना गई? ना, आड़ै किसे की क्लास चाल रही थी, वा देखूं थी मैं। यार, मन्ने कल गलत करया। तो फिर? काल तो इसी भूंडी ढाला चिंगरण लाग रही थी, तन्ने उसके थप्पड़ भी मार दिया, और आज मन्ने तेरी आंख्यां में उसकी खातर कुछ और ही दिखे है। मेरी आंख्यां में के दिखे है? प्यार। काश मैं उससे प्यार कर पाती। मन मेरा भी करे है, पर मेरी मजबूरी है, मैं प्यार कर कोन सकती। नैना, के हो गया ये? नू क्यों कह है? बोल तो सरी। कुछ ना। कुछ तो है। चल, कैंटीन में चलेंगे। मेरे ते ना बतावे, के बात है? तन्ने अपनी दोस्ती की कसम, या बात मत पूछे बस मेरे ते। कल के सारे वादे आज टूटने लगे। ना यार, ये वो माहौल रहा है कोन्या जो पहला था कॉलेज में। या तो है, जिब्बे मैं तो आड़ै आ जाया करूं, थोड़ी देर सुकून मिल जाए। और माणस आड़ै शांति ते बैठ जाए। केपी, मैं 1 मिनट में आई। बजरंग, रुक। अरे। बजरंग, रुक। मन्ने तेरे ते एक बात करनी है नैना के बारे में। बोल काजल। नैना तेरे ते बहुत घणा प्यार करे है, दिल ते चाहवे है तन्ने। काजल, बेरा तो मन्ने भी पट गया था। फिर यार, वा नू बोली मेरी मजबूरी है, और या मजबूरी पूछिए ना। अर तू आ बात मान गया, फिर तो तेरे में कमी है। अगर वा दुखी है किसे बात तै और तू पूछ नहीं रहा, या तो गलत बात है बजरंग। तो मैं क्या करूं, उसने मना कर दिया था। फिर किसा प्यार? उसने एक बार मना करी और तू मान गया। अगर तू उससे सच्चा प्यार करे है ना, तो उस बात की तह तई जावेगा। ठीक सै काजल, करूंगा उसतै बात मैं। अर तू कल उसने लिया। ठीक सै, तो मैं कल ए बात करवा दूंगी तेरी उससे। ले आइए आड़ै। हाँ, आड़ै ही लेके आऊंगी, और तो किते मिल सको हो। ओहो, केपी बाट देखे है। ठीक सै, तू जा। ठीक है ना। आंटी नमस्ते। नमस्ते बेटी। ठीक हो? हाँ ठीक हूँ, तू बता, ठीक है? मैं भी ठीक हूँ। नैना कित गई? नैना भीतर ही है। बुला दो ना फिर। के बात है नैना? भाभी, ठीक सै? हाँ ठीक सूं, तू बता। मैं तो कती ए ठीक सूं, मन्ने तो बहुत दिनां में देखी तू। तू आती ए कोना, कदे कदे आवे, वो भी नैना खातर। म्हारे खातर तने कितना टाइम सै? ना, अगली बार टाइम काढ के आऊंगी, मेरी भाभी ते फेट के जाऊंगी सुथरी तरियां। काजल, तू इतनी सवेरे न्यू क्यूकर? आज मन्ने काम है कॉलेज में, तो तने मेरी गेला चालना है। फिर आज तो शनिवार है, कॉलेज की तो छुट्टी होगी थारी। भाभी, कॉलेज की छुट्टी कोन्या, शनिवार ने नू हो जाए, कोई मैडम मास्टर ना आता ना तो कॉलेज में बुलाते कोन्या। आज मन्ने इसकी गेला असाइनमेंट बनाने हैं। अच्छा। अच्छा। आजा। फिर रुक जा, रोटी राटी खा जाइए, तूर बना रखी है। रोटी तो मैं खा के आ रही हूँ, इसने जूस पिया दूंगी रास्ते में। या नहीं माने भी, अपना गैल रखेगी इसने 24 घंटे। ठीक सै आंटी, जाऊँ हुई मैं, मन्ने एक ही तो दोस्त है मेरी, मन्ने नहीं गैल रखेगी तो और किसने रखेगी? दिल दीवाना। देख, वो खड़ा बजरंग। जा, जाके बात कर ले, उसने तेरे ते जरूरी काम है। पर काजल। के काजल? उसने बुलाई है तो कुछ ना कुछ तो काम होएगा। देख ले एक बार बात करके। ठीक। जा। अगर तू कहे तो कर ले। मैं आड़े ही पाऊंगी तने। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया, दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। काजल बतावै थी, आपने मैं बुलाई हूँ। काजल, किमे और भी बतावै थी मन्ने, मेरे बारे में तेरी के सोच है? किमे सोच कोनी मेरी तो। नैना, तेरी कसम, तेरे बिना जी कोन पाऊं। जो भी दिल में है ना, बता दे। और जिस मजबूरी ने तै रोक रखी है ना, वा भी बता दे। मरते दम तक तेरा साथ निभाऊंगा। ना, मैं ना बणी थारे खातर। मेरी किस्मत में ये चीज कोन्या। नैना, जो भी है, लेकिन तू न्यू बता दे बस तेरी मजबूरी के है। अगर इसा कुछ भी हुआ ना, जिंदगी में कदे तो नजर भी कोनी आऊं, जे मन्ने मेरी जान देनी पड़ जाओ। ना सुन पाओ तुम मेरी मजबूरी। क्यों नैना, मन्ने सच्चा प्यार करया तेरे तै। जो थोड़ा बहुत मेरे ते बोले भी है ना, यो भी बोलना छोड़ देगा। और मैं ना चाहती कि तू मेरे ते बोलना छोड़ दे। हाँ, करूँ मैं तन्ने पसंद। तेरी खातर तेरे पे जान छिड़कूँ हूँ। फिर नैना? है हिम्मत सच सुणन की? जो लास्ट पैड़ी पे खड़्या हो ना, उसते ऊपर चढ़ने की नहीं कहा करें। बोल दे जो तेरे मन में है। किन्नर हूँ मैं। इसा मजाक? अर तू किन्नर की बात करे है, अगर तू इच्छाधारी नागण होंदी ना, तो भी मैं तेरे तै शादी कर लेंदा। मजाक ना करती, सच कहूँ, कोनी मैं तेरे लायक। या ए बात ना, तो नैना, आज तै तू सिर्फ मेरी है, मंजूर है मन्ने सब किमे, ठीक है? तन्ने कोई दिक्कत कोनी? नैना, कितने बहाने मार ले, तेरा साथ छोड़ूं कोनी। दुनिया सौ सवाल ठावेगी, इब भी सोच लिए। दुनिया की इसी तिसी, मन्ने सिर्फ तू चाहिए। और मन्ने तू। तेरी तिजोरी का सोना। अरे। हाँ बाबू। कित हांडी जा भाई? भैणी गया था। सारा दिन भैणी रही जा के? के धर रख्या भाई उड़ै तन्ने? घर के काम कोनी दिखा तन्ने? यो बूढ़ा आदमी एकला दुखी पाया रहवै। वो कोनी दिखदा इसने। तो बाबू, एक बात बता, पढ़ाई भी, खेत का काम भी, दोनों काम कट्ठे तो होए कोनी। पहले तू 10-10 दिन में कॉलेज में जाया करदा, अर इब रोज जा है। पेपर होंगे बाबू, इब टेम आ रहा है। पेपर रोज हो हैं। हो रे इसके पेपर है। कोई छोरी देख के ना बढ़िया घर की, अर इसका ब्याह कर दे। मन्ने इसा ढंग लागे, लफंडर बालकां में हांडण लाग गया। ये जचा के पट्ठे तड़के पहले लिकड़ ले है बटेऊ। तो बेरोजगार का ब्याह भी कौन करेगा? जवाब कोनी इस पे भी किमे भी। के जवाब दूं माँ? थम ब्याह करण लाग रहे, मैं तैयार हूँ, करो। बस फिर, जब डटेगा तू, लाल लाल ताली आ लेगी जब। देख ना, शर्म कोनी आंदी, कुकर बोले है। तेरा गेटवा का चाबी लाओगी जब। हाँ, माँ ना तो बड़ो लेगा। तन्ने मुख देखने की जरूरत भी कोनी, मन्ने देख रखी है। अरे के खुसर फुसर करके गया है? के मना, कुछ ना कर गया। तू भी राजी हो रही है, के बात सै? वो तो न्यू है कि मैं मजाक की बात कर गया मेरे के। बस बुला गया तन्ने। माँ, आज फेर मिली थी मैं बजरंग तै, और उसने मैं घणी मजबूर कर दी। मन्ने मेरी सच्चाई बतानी पड़ी। तो फिर उसने मना कर दिया होगा, बेरा है मन्ने। ना माँ, उसने मना ना करया। उसने तो मेरे तै न्यू कही है कि तू जिसी भी है ना, मन्ने मंजूर है, तेरे गेले ब्याह करना है, मन्ने दुनियादारी तै कुछ मतलब कोन्या। माँ, या तो हो रही है पागल, आपां ने सारां ने बेरा है, या किसे का घर ना बसा सकती। अरे जब या कहन लाग रही, आगली ने सारी सच्चाई बता दी, फिर भी वो इसने अपनान लाग रहा है, तो थारे के दिक्कत सै? नैना, इस जमाने में सही औरत की कदर ना होण पाती, तो तेरी कित कदर होवे थी बावली? भाभी, मैं थारी सारां की बातां तै सहमत हूँ, पर थम जिसा सोचो ना, उसा कोनी बजरंग, वो सब तै अलग है। तो बेटा, तू भी तो सब तै अलग सै। ये सपने देखने छोड़ दे। आदमी कह्या कुछ करे अर बाद में लिकड़्या और कुछ करे। बाबू, सुख अर दुख मन्ने ही फील होवे, दिल तो मेरे ही भीतर है। मैं के इंसान कोन्या? मानूं भगवान ने मेरे में किमे कमी दे राखी है, पर इसका मतलब न्यू तो नहीं कि मैं मेरी खुशियां ना चुन सकूं। श्याणा, छोरी ठीक कहण लाग रही है। एक बार आप जाकर बात तो करो उनते। अपनी बेटी की जिंदगी का सवाल है, इसका घर बस जाएगा। ठीक सै बाबू, एक बार जाके बात कर ल्यो, सही लागे बात तो आगे बात बढ़ा दियो। ठीक सै, मन्ने पता दे दिए, चला जाऊंगा मैं। बस मैं तो न्यू ए कहूँ जी, छोरा छोरी एक दूसरे ने पसंद करे हैं, झोली पसार के रिश्ता मांगण आया था आपके धोरे। कोई दिक्कत कोनी जी, ले लेंगे यो रिश्ता, पर एक परेशानी है, छोरा नौकरी तो कोनी लाग रहा। या ही सोचां थे जी, जब छोरा नौकरी लाग जा ना, तो पाछा कर ल्यां रिश्ता यो। कोई बात कोन्या जी, इबे तो बजरंग पढ़न लाग रहा है, टाइम आओगा जब लाग जाएगा, अर ना भी लागेगा तो कोई दिक्कत ना हमने, जमींदारा रहे यार। चलो जी, थामने एतराज नहीं तो कर ल्यो रिश्ता। यो आ गया बजरंग। बजरंग रे, तेरा सुसरा आ रहा, पां तो छू ले। जिंदा रह बेटा। ज्ञान ले ले इसा इसा। आपका एतराज ना हो तो 2 मिनट बात कर लूं बजरंग? 2 मिनट के जी, 1 घंटा कर लो जी। आजा बेटा। देख बेटा, थारी बालक बुद्धि सै, तन्नै सारी बात का बेरा है ना? के बात अंकल जी? नैना के बारे में। हाँ, कोई दिक्कत कोनी, नैना मेरै पसंद है और नैना तै मैं सच्चा प्यार करूँ। मैं न्यू चाहूँ बेटा, देख, रिश्ते जिंदगी में एक बार होया करै, उनमें काल नै कोई इसी बात ना हो जा अक दोनों परिवारां नै दुख पहुंचे। किसी बात करो हो जी आप, मेरे माँ बाबू तै बात कर ले, आ जाओ, मेरे तरफ तै कोई दिक्कत कोनी आवै। बतवा लिए जी? हाँ बस जी। भर गया पेटा? मेरा तो पहला ही पेटा भर रहा था जी। देख ले, ईब क्यूकर शर्माण लाग रही है। या तो है ही। न्यू बता, 15 दिन ब्याह नै रह रहे हैं, तू लेके के आवैगी? एक दिन मैं जाके नै बाजार में तै इसकी सारी शॉपिंग करवा ल्याऊंगी, तू टेंशन ना ले भाभी। बेबे, अपणी पूछ क्यों करेगी या? इब तो बजरंग गेल्यां शॉपिंग करके आवैगी, वे पहरेगी जो वो पसंद करेगा। के बात, थम दोनों मेरी टांग खींचण खातर बैठे हो के आड़ै? ब्याह तो काजल का भी होगा। किस गेल्यां? उसे गेल्यां। ए पागल सी, वो तो मेरा दोस्त है। झूठ मत बोलै, मन्नै सब बेरा है कि तू केपी नै पसंद करया करती। अच्छा, तू भी बात चला रही है, अर बेरा भी ना लागण देती। भाभी, या तो पागल हो रही है। पागल कोन्या बेबे, तुम दोनों घणी स्याणी हो, इसनै तो खुद पसंद कर लिया। तू और बता दे, कौन पसंद है तेरै? इसी कोई बात कोन्या भाभी, या तो पीछा छुड़ाणा चाहवै है, न्यू सोचै है ये बात करूंगी तो या उठ के चली जागी अर तू काम लाग जागी। बजरंग का फोन आण आळा होगा। इसी कोई बात ना है, वो तो बाजार में जा रहा है शॉपिंग करण, उसनै के टाइम सै। थम तो मेरे तै कहो भी कोनी कि नू ल्याणा, नू ल्याणा। तेरा तो ब्याह हो रहा भाभी, तू तो मन्नै समझा सकै है। तन्नै के समझाऊं, तू समझाण का टाइम तो ना देती, कदे तेरी फ्रेंड अर कदे बजरंग, हम तो साए कोनी इब। अरे इब वो इसनै एक एक मिनट की खबर दे है। बाकी एक बात तो होगी, तू उससे प्यार करया करती ना, देख आज वो टाइम धोरै आ लिया जब थम दोनों एक हो जाओगे। हाँ, भगवान तै दुआ मांग्या करती कि मेरे सारे सपने पूरे हो जावें अर मेरा ब्याह हो जावे। मैं न्यू सोच्या करती मेरी किस्मत में कोनी ये सब, पर भगवान नै मेरै तै सारी खुशी दे दी मेरी। देख, बावली सी, इब रोण ना लाग जाइए ना, चप्पल मारूंगी ठाके। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। कित जा रही थी? घेर में जा रही थी, गोबर पाथ कै आऊं, के बात होगी? वो टूम कोन ठा के ल्याणी, 3 दिन ब्याह के रह रहे हैं। फिर ठा ल्या, मैं के नाटूं सूं? तो बणाण आळी तो बता देंदी, बिना पीसे कुकर जाऊं। उड़ै नै धरी है पेटी पै, कपड़े के नीचे। मन्नै तो पाई कोनी, सारा टोह ली। एक काम कर, तौली पीसे दे, मैं जाऊं। घणा स्याणा ना बणै, मैं भी चालूंगी गेल। तू के करेगी? वो बहू का बरी बरे का सामान ल्याणा सै। ठीक सै, तौली आ जा। तू खा लेण दे, मन्नै भूख लाग रही है, दो रोटी खा ल्यूं फिर चालूंगी, आजा। फिर न्यू कहेगी मैं नहाऊं हूँ। ना, कोन्या नहांदी, न्यू चालूंगी। अरे दोपहर कर देगी। चौधरी साहब, किमे गलती हो गई, माफ कर दो। गलती के होती जी, सुथरा काम हो गया। मेरे बाग की ऐ नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले। ना बहू, अपना ध्यान रखिए। बाबुल की दुआएं लेती जा। चलो बेटा, क्यूआर करो। जा, तुझको सुखी संसार मिले, बाबुल की दुआएं लेती जा। काजल है, ले तेरा जी करदा तो ले घाल दूं माला, एक के खर्चा में काम चल पड़ेगा। ले तेरा जी करदा हो तो तन्नै आड़े बैठा ल्यूं, मेरे ताऊ की कोठी बणै है, ऊपर धर द्यांगे हांडी की जगह पे। आड़े इसकी कुल्हड़ी बणा लोगे, उड़ै नई बहू के सिर पर लोटा धरया करैं, वो कित तै ल्यावांगे फिर? आगे बेटा। आगे। मालिक सुख से रखे परमात्मा। ताई, बहू तो सुथरी है। फिर तू के चाहवै है? मैं के चाहूँ, एक मेरो राजा भाई का की। इस आली नै तो भीतर बड़ लेण दे। ए ताई, एक मग्गा लासी का प्या दे, और दारू पी ली अर सर घूमै है। तेरै तो आग लागी रहै सै। आजा बेटा, पाछै प्याऊंगी तन्नै लासी का मग्गा। आगै न्हा ले तू एक बै। उदास क्यों हो गए? मन्नै तो सारी बात आप तै पहले ही बताई थी। कुछ तो बोलो। किमे बात कोनी। तो फिर नू एकदम तै मुंह बना लिया और बोलते भी नहीं अच्छे तै। ना, इसी किमे बात कोनी। मैं खुश हूँ, सही। मन्नै बेरा है, मेरी बताई हुई बात सारी आप मजाक में लेगे। अर इब उस चीज नै फील कर रहे हो। ना, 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 ना। मन्नै तेरे तै सच्चा प्यार करया है। नू ना करै, उदास ना होवै। तगड़ा ब्योंत सै। 15 किल्ले हैं। टेंशन ना ले, आप सोच लूंगी। ए सोनू की माँ सै के? टेंशन ना ले, तू चुप हो जा बस। ए, ठीक ठाक सै बहन? हाँ, ठीक। बधाई हो तन्नै घणी घणी, बहू ले आई। हाँ, बधाई हो जी आपनै। बताई भी ना तन्नै तो। के करूँ, नंबर तो कोनी था थारा मेरे पे। हाँ, आजा फिर, खुश करके भेजी आज खूब। हाँ, ठीक सै जी। हाँ। आजा, बैठ जा। बैठ गई। और घर परिवार राजी खुशी है ना सारा? हाँ, सारे ठीक सैं जी, थारी सुणा दो। सब बढ़िया है। एक काम कर। हाँ। दो सूट और एक पैंट शर्ट। हाँ। और सोहनी बधाई लेकर आज दिल खुश कर दे, सब क्यां की मौज कर राखी भगवान नै। हाँ, तन्नै खुश करके भेजूंगी। हाँ। चिंता ना करै। सही है, ले आ। किमे थोड़ा मोटा नाच नूच तो दिखा दे, बहू आ री म्हारै नई, वा देखेगी। दिखाऊंगी, आज म्हारा ढोलक आळा बीमार हो रहा है ना, ढोलक आळा नै लेके आंदी, नाचणा होंदा तो। ओहो। पोता होगा जी, पोता होगा जी, खूब नाच के जाऊंगी, टेंशन ना ले, 2 घंटे आंगण तोड़ूंगी तेरा। हाँ। हाँ। ठीक सै, फिर चाह पाणी तो बणवा दियो एक बै तरती। जूठा मुंह पाछा करूंगी, आशीर्वाद दे दियो बहू बेटा नै एक बार। हाँ, या बात भी आगे ठीक भी याद करै तू मन्नै। पहले एक काम करो तो फिर आशीर्वाद दे दो बहू बेटा नै, फिर मैं थारी बधाई ल्या दूंगी। चल फिर, चावल और गुड़ दे दे, मन्नै आशीर्वाद दूंगी। हाँ, ल्याऊं सूं। ना, ना, ए। आजा बेटी। आगे के? लो जी, या आगी बहू। मेरा बच्चा, सुहाग भाग बणा रहे हो, मालिक बेटा देवै तन्नै। ला। इसा आशीर्वाद दे जा, अक नौवां महीना मेरी झोली में पोता घाल दे। टेंशन ना ले, ले बेटी झोली कर ले। कर ले बेटी, पल्ला करियो। खुश रह, मालिक बेटा देवै तन्नै, न्यू हंसती खेलती रहवै, दूधो नहाओ, पूतो फळो। ले, ले मेरी बधाई ल्या सोहनी, 21,000 रुपये ले आऊंगी आज। ओहो, पूरा ही चुकड़ा चासेगी मेरा। छोरा सरकारी लाग रहा है, 15-20 किल्ले आण लाग रहे हैं, चांद जिसी बहू लेके आ रही, 21,000 घणे हैं कोई? कौण कह सै जी, छोरा सरकारी लाग रहा सै? बस, बस, पाणी ना मारै, चांद जिसी बहू लेके आई है, बहू छोरा तै आच्छी है, तन्नै बताई? ना, आच्छी तो कोन्या जी। छोरा का अगर बहू आ गई, 21,000 फीके हैं, हंस हंस के दे, हंस हंस के जावां, हंस हंस के आवां। कोई बात ना जी, ले आऊं सूं। हाँ, आजा। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है, एक पल जो हंसता है, बार बार रोता है। मामी राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? मैं तो ठीक सूं। हाँ। के बात, थमनै इतने पराए बना दिए, बजरंग का ब्याह भी कर लिया अर म्हारे ती बताई भी नहीं। ए बेटा, के बेरा दूं, बुरा तो तेरी माँ भी मान रही है। घणा तावळ का काम हो गया था, तन्नै बेरा सै, इसे गरीब से आदमी सै, माळा ए घाल के ल्याई, मैं के बरात लेके गई थी। माळा तो घाल ल्याए, लेकिन नू भी बेरा है किसका है? किसका मतलब? बहू ल्याई सूं, किसका क्या, मैं किमे खागड़ झोटी ल्याए हाँ। थम बावळे बना दिए, बहू कोनी, किन्नर है वा। ठीक? क्यों फालतू बोलण लाग रहा है? थम ना बुलाए तो इसका मतलब न्यू है के जो मुंह में आवैगा वो ही बोलोगे? मैं सही बोलण लाग रहा हूँ, इस बात का बजरंग नै बेरा है, उसनै भी कोनी बताई थारे ती। देख भाई डिम्पल, आडा टेढ़ा बोलण की कोई जरूरत नहीं है मेरी बहू के बारे में। ना बुलाए थे ना, ये पार्टी करूंगी ना जब बुला लूंगी थमनै। मामी, मैं थारी भलाई के बारे में सोचूं हूँ, बुरा के बारे में नहीं। अर मेरे पे यकीन ना है ना, तो जाके बजरंग को पूछ लिए, वो बता देगा। हाँ भाई, जो इतना बड़ा धोखा करया है, तो छोरे नै चाला ही कर दिया। अरे किन्नर ल्याया सै ब्याह के, मैं किस किस नै मुंह दिखाऊंगी अर क्या जवाब दूंगी लोगां नै? वो देख लियो, जवाब के दोगे? जद आगे बालक ना होंगे ना, तो लोग ताने भी मारेंगे थारे। कोई बात ना भाई, तन्नै बता दी अर मन्नै सुन ली, बूझूंगी जाके छोरे तै। अर जै झूठ बोलै है, तो बेशक मन्नै बुला लिए, मैं बता दूंगा। फिर तू कड़ै जा है? चल घरां, चाह पाणी पिए। मैं एक बसंत धोरै जाके आऊँ, तन्नै बेरा उसका ब्याह था। तावळा बोहड़ लिए बेटा, चाह चढ़वाऊँ हूँ मैं। इब आया, 10 एक मिनट में। चाले कर दिए भाई छोरे नै तो, टूट गए मेरे तो गोड्डे। राजी हो रही थी मैं तो, बहू लेकर जाऊंगी। बजरंग रे, ए बजरंग रे, बाहर नै लिकड़ कै आ तू एक बार। क्या हो गया? क्या बात है? हम पागल हाँ? क्या तै? क्या हो गया? किमे बात भी मानूं, एक हो रही है। या किन्नर ल्या के छोड़ दी मेरे घर में। किते समाज में मुंह दिखाण जोगी छोड़ेगा के ना मन्नै? के बोलण लाग रही है तू? सही कहूँ, इसने तो कोनी बताई, डिम्पल नै बताई है मेरे ती तो। अक या बहू कोनी, किन्नर सै। तो माँ के बात करे है? कोई भी किमे कह देगा, तू मान लेगी? तेरा दिमाग ठीक सै के? मेरा दिमाग ठीक सै। तन्नै बताई क्यों कोनी? म्हारा मुंह माथा फूक देंदा। इसी ए बात होंदी ना, आगल्यां के तै पहले बचपन में ले जांदे। कोई ना लेके जा बिना बताए। अर तू है, तन्नै बताई क्यां तै कोनी, मेरे बेटे के करम फोड़ दिए तन्नै। ठा दे म्हारे ढूंढ का उठ मटीला। ए माँ, तो सोच समझ के बोल। मैं तो सोच समझ के बोलूँ हूँ, इब भी साची बता दे छोरा। तो सच्ची बताण लाग रहा रे, तो फिर किसी किसी बात करे है। बेचारी देखिए, किसा मुंह हो गया इसका। इसके थोबड़े कै किते आग लागदी ना। तू माँ रहण दे, चल भीतर। कोई किमे कह दे है, अर आड़ै सिर पर चढ़ गई। आपके घर की आपे उड़ाण लाग रही है, शर्म कोनी आंदी नै? स्याणा, मैं उड़ांदी कोन्या, या बात साची सै, झूठी कोनी। एक बात बता मन्नै, मूरत बरगी बहू रही, किते तो लाग है या? थारी नामना ना चलाओगे तो मूरत नै के करोगे? दीवार में चढ़वाओगे के? 2 महीने ब्याह नै कोनी होए, तो पहले इसनै बालक चाहिए। ठीक सै। रोले कराणे म्हारे घर में। ना हो आवै डिम्पल। लिया जा, मेरे स्यामी लिया उसनै। तेरे स्यामी आओगा बेटा, और फिर तन्नै काटूंगी गेर कै आंगण में। जा, लिया ये माँ। बता दी है तेरे ती। क्यों ड्रामे कर रही है? के बात? टूट गई? और के करूं, इब तो माँ आगे भी बात आ ली। मैं तेरे ते पहले कहूं थी, ना अपनावां मन्नै थारा गाम राम। गाम राम का कोनी री तू, मेरे आली है, ठीक सै ना? पर एक ना एक दिन तो सबनै बेरा लाग जावेगा कि मैं किन्नर हूँ। फिर बेरा लग जाएगा तो? गाम राम के लिए रहना तन्नै, मेरे के लिए रहना है। तेरी गेल तो रहना है, पर तेरी भी तो जिंदगी खराब करण लाग रही हूँ। तेरा वंश तो आगे बढ़ा ही ना सकती, के फायदा है इसी बहू का? सब किमे वंश खातर हो, हैं? मेरी बात सुन, मन्नै किमे कोनी चाहिए, मन्नै सिर्फ नैना चाहिए। अर तू रोवै है ना, यो मन्नै अच्छा कोनी लगता। आज तो माँ कै बात आई है, काल नै सबनै बेरा लाग जावेगी। लागण दे फिर, मैं कोनी डरता किसे तै भी, तन्नै कोनी छोड़ूं बस मैं। रो ना इब। तेरे आंसू देख कोनी सकदा मैं। ठीक है, ले आया हूं ना, तो साथ भी निभाऊंगा। ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। ओ बजरंग। हाँ भाई, घर का तो क्यों छिपावै तू? के छिपा लिया? तन्नै कोनी बेरा? तन्नै कोनी बेरा? हाँ। अरे के बात सै? जो ब्याह के ल्या रहा है ना, वो किन्नर सै। क्यां तै बकवास करै तू, है? मैं बकवास करूँ? कर दे तेरी माँ का नेम। बता। तो नेम क्यों था इसमें? तो सही। छोटी छोटी बातां नेम करांगे। सही कहा बेटा, धर दे मेरे सर पै हाथ। क्यों जिद्दी ला रही तू खामखां नै? यो तो म्हारा घर पाड़ै है, अर तू इसकी बातां में आगी। अच्छा, मेरा घर कोनी यो, घर पाड़ूंगा मैं, हैं? अरे इस घर का भाणजा है यो। तू चाल आड़ै तै बाहर निकल। छोरा डट जा, कितै कोनी जाइयो, अड़ै रहेगा। बोल इब। माँ इसी इसी बात करै यो अर तू इसकी सुणै फिर, है? मैं के मना सुणदी बेटा? तो नेम कर दे तू तेरी माँ का, मान जाऊंगा मैं। मैं भी मान जाऊंगा। अर मैं गलत साबित हो जाऊंगा। कर दे रे, फिर तो नहीं कहा कदे। कदे कोनी कहूँ। धर दे मेरे सर पै हाथ बेटा, आज के बाद मैं जै इस बहू नै किमे भी कह लूँ तो। धर। फिर तो दुनिया की बातां में आओगी। धर दे। के हो गया रे? किमे कोनी हुआ बाबू। नेम कोनी करूँ मैं। सै ना किन्नर या? कह दे झूठा है। यो खुद ए फंसण लाग रहा अपणे बयानां में। कोनी धरदा माँ के सर पै हाथ, ना घसड़ दे, सर पै हाथ पाया करदा मेरे। किमे भी बात होंदी झूठी। बजरंग, के सच्चाई है? बूझ ले इसनै। किन्नर है या। अर मैं इसका साथ कोनी छोड़ूं। आड़ै रह गया। हैं? हाँ। बस के, आगी होगी इसकी सच्चाई। इसका मतलब, इसका तन्नै पहले ही बेरा था? ब्याह तै पहले का? हाँ, बेरा था मन्नै। फिर तन्नै क्यों कोनी बताई भाई? क्यां तै लकोई तन्नै या बात? म्हारा जी करे तो ब्याह करवावां रे तेरा, ना कोनी करवावां रे। ब्याह मन्नै करणा था ना माँ, अर कर लिया। रहवै तो मेरे ही घर में गी, मैं ना रहण दूं इसनै। एक तलाक दे इसनै, लेकर बाहर लिकड़ जा। क्यों लिकड़ जा? इसनै काढ दे घर तै। तू बेटा गांव में लिकड़ जाऊंगा तो। बात सुणे, गांव मैं लिकड़ण लाग रहा बाहर, चला जाऊंगा मैं। तू कित जागा? मैं तो कित्ते जाऊं चाहिए। गांव नै बेरा पटेगा तो के कहेंगे अपणे ती? किमे कही जाओ बाबू, मैं इसनै छोड़ूं कोनी। तू इसनै, इसके घर नै छोड़ आ बस। क्यों छोड़ आ रे? न्यू ले आया था इसनै मैं। तेरी भलाई चाहवै है ना, तो इसनै इसके घरां छोड़ आ। चल, मैं कोनी, मैं खा पी के मरूंगी। कौन कि तू कड़ै तू कित जागा? जाम राख्या, 9 महीने पेट में राख्या था। तो इसनै तो मैं भी कोनी जाण दूं। 20 साल का करके इसके धड़ में दे दिया, न्यू ना जाण दूं। जागी तो या जागी इस घर तै। माँ, इसमें मेरा क्या कसूर है? जै भगवान नै मैं न्यू बणा दी तो। मेरा भी तो दिल है, मन्नै भी तो सुख दुख फील होवै। तो तेरे बाप नै क्यों लकोई म्हारे तै या बात? चल, इसनै तो लको ली थी, मान ली इसकी बात। माँ, मेरे तै बूझी थी, मन्नै अपणी मर्जी तै ब्याह करया था इसतै। दुनिया में छोरी मर रही थी। मेरी ओड़ की मर रही थी। तो बेटा, अपणी नामना तो कोनी चालै इसतै। ना चालण दे। खानदान खत्म ही हो जाएगा आगे जाके। इसनै कोनी चालणी। गोद ले आवांगे, अनाथ आश्रम में तै ले लेंगे। दूसरे के गू पालेगा यो। अनाथ आश्रम में तै ल्याके तेरा बाप भी पाल ले फिर तो। बिना ब्याह ल्याके किसे की औलाद दी। तू डट जा एक बार, चुप हो जा, तावळ में फैसले नहीं लिया करें। बेटा, इन्हें भीतर ले जा तू। हाँ, कोई किमे कोनी कह, भीतर ले जा। इतना आसान फैसला कोनी हो। जो छोरा किमे कर बैठा तो? मन्नै सोचण का टेम दे एक बार। ठीक सै, सोच ले। बता दी धरती, या घर में नहीं रहनी चाहिए। चल बाहर। माँ, माँ, एक बार मेरी सुण तो ल्यो। हाँ, सुणा। मैं खुद ही चली जाऊंगी, एक बार उन्हें आण दो, अर वो मेरे तै कह देंगे ना, मैं कदे इस घर में ना रुकूं। वो आ गया तो म्हारा नाश ए हो जाएगा। वो कोनी जब तै ले जाऊं तन्नै, चल थारे घरां ले चलूं। चल। ना माँ। आगे नै ले ना। ना माँ, मैं इस घर तै कित्ते भी ना जाऊं। इस घर तै जागी तू, इस घर में एक तलाक तै ना राखूं कोनी। माँ, मैं तेरे इस घर में रहेगी ना, तो गांव में हमने कोनी रहने देना। बाबू। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, सट दे। मैं थारे पैर पकड़ लूं। ना, म्हारे पैरां में गंगा कोनी बहंदी। चल, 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 इब तो राजी राजी ले जाओ, फिर तो थपेड़े मारूंगी। ना माँ, मैं कित्ते कोनी जाऊं। मैं न्यू कहण लाग रही, तू आगे नै हो ले, छोड़ दे म्हारा पैंडा, चल। माँ, एक बार उन्हें तो आ लेण दो। वो कोनी आवे, हम लेके जावांगे, चल। माँ। सरक ले ना तू। जा। और बता दिए तेरे बाबू नै और तेरी माँ नै, मेरे घर कान्ही मुंह करके सो भी ना जाइए। चल, आप ए बता आवां। आगे नै हो ले ना, तू आप सुलट लेगे, इनका बारणा छोड़ दे, जा, हो ले आगे नै। चल। भुगतेंगे आप। भाई। अरे, के बात होगी? रो क्यों नैना? बताओगी के बात होगी? किमे बताओ भी। के हो गया? भाई, माँ, माँ। नैना, नैना, बेटा। चुप हो जा। ए लाडो, के बात हुई? बाबू, मेरे सासू ससुरे मन्नै याड़ै छोड़ के बोले, कदे म्हारे घर में ना बड़ जाइए, तू किन्नर है अर किन्नर कदे म्हारे घर की बहू नहीं बन सकती। फिर? हो गया ना वो एक काम बाबू, पहले नाटूं था, कहीं थम माने कोनी। वो तो घणे भी ना थे, उनके पाछे तो उन्नै यो काम करया। जै वो होते ना, मन्नै कदे ना आण देवै उड़ै तै। बाबू, मेरी क्या गलती है इसमें? फिर तन्नै कही क्यों ना उड़ै छोरी, अक तेरे छोरे नै सारी चीजां का बेरा था, जब आ री थी मन्नै। या के कहेगी बाबू, चल आपां चालांगे। इसनै तो बोलण ए ना दिया होगा, आप इसनै क्यां तै कहण लाग रहे हो? माँ, उनने तो सारी चीज की खोल कर रखी अपने घर के आगे। वो तो काम पे चले गए थे, उनके पीछे तै मन्नै ले आए याड़ै। ए बेटा। मन्नै बहुत पैर पकड़े उनके। ए लाडो। वो माने कोनी मेरी बात। तू रोवै ना। तेरा बाबू अर भाई जीवै है। बाबू। अपनी बेटी नू थोड़ी दुखी रहने दूंगा मैं। तू एक काम कर, तू मेरे गेल चल, आजा। माँ, संभाल इसनै। आजा। नैना, संभाल बेटी खुद नै। अक्षय, नैना, तमन्ना, कित सैं? आप? हाँ। भीतर ही हैं। बेटा। रो ना। यो के काम करया है आपके माँ बाबू ने? ये अच्छी बात थोड़ी है। गलत बात है जी, मन्ने बेरा है। मैं थारे तै कहा करती ना, एक दिन यो टाइम जरूर आओगा कि घर के मन्ने घर तै काढ देवेंगे, पर तम माने नहीं। बस, मैं किमे कोनी सुणना चाहता। तू चाल, मेरे गेली चाल। देखियो जी, कदे फेर धक्के लागे इसके। टेंशन ना ल्यो जी। पर माँ बाबू। किमे बात कोनी, तू चाल तो। जा नैना, ये है ना तेरे साथ में, भरोसा रख। चल। हनुमान है? हनुमान है? हाँ। के हाँ? छोरी एकली सै के? के सोच गया के पाछे कोई कोन्या? थमने शर्म कोनी आई के? शर्म तो थमने ना आई, उसको धक्के मार दिए। अरे इतना बड़ा धोखा करया म्हारे गेली। के धोखा करया? थारे छोरे तै पूछो। के बूझां छोरे तै? तेरा बाप आता, इसने मुंह माथा ना फूक्या म्हारा। सारी सच्चाई बता दी थी तेरे छोरे तै ब्याह तै पहले, उस और बूझे ने। उसमें तो बालक बुद्धि सै, कोनी ज्ञान इतना। म्हारा मुंह माथा फूको रे, फिर सोचां रहा मैं। फिर मन्ने सपने आए थे, मैं तै न्यू सोचा तेरे छोरे ने बेरा सै, तो तमने बेरा पाओगी। छोरा आप बात ने दाब रहा सै, ल्या के आड़ै बैठा दी पीढ़ा पै वा बंदड़ी। म्हारे लायक कोनी वा, अपने घर ने राखो। तमने तो जरा सी लागी कहते ने, अरे मेरे दिल पे के गुजरन लाग रही सै, वो मन्ने बेरा सै, बाप सूं मैं छोरी का। अरे मैं भी छोरे का बाप सूं, जै या कहाणी तेरे गेली बण जांदी, तू तेरे छोरे का राख लेंदा, कर देंदा इसकी जिंदगी बर्बाद? तो इसमें मेरी छोरी का के कसूर सै? तेरी छोरी का यो एक कसूर है, राम ने वा इसी बना दी, म्हारे क्यों बांधो उसने? इब बात हनुमान राखणी पड़ेगी तमने, अर जब ना राखोगे, फेर गाम राम ने इकट्ठा करूंगा, थारी बेइज्जती करूंगा। हाँ, हाँ, कर ले गाम ने इकट्ठा, देखां किसकी बेइज्जती होगी। बाबू, नीच आदमी है, इनके शर्म कोनी। अरे थारे तै भी नीच है, इतनी बड़ी झूठ बोल दी थमने। चल जाओ, अर जाओ। अरे कोई जरूरत नहीं म्हारे दहली पे चढ़ने की। वो तो टाइम बताओगा, अब किसने झूठ बोली और किसने सच। आगे हो ले ने। छोड़ूं कोन्या। तन्ने तो छुटवा लिया पैंडा। चल, चल। घाल दिया झाड़ गल में यो। म्हारी तो किस्मत माड़ी सै। या छोरी जब तक ईब के तमाशा करना चाहो हो? और जात उतराओगे म्हारी? क्यों? क्योंकि पहले इसके धक्के मरवा दिए, इसने लेके आ गया रे। भाई, इनकी गलती कोना, इन्हें तो बेरा ही ना था कि इनने मेरे धक्के मार दिए। इसने तेरा तो बेरा था, कम से कम अपने माँ बाप तै बता दे यो। उन्हें के सुनाई है, हम जाणां ही बे। तो जी, मन्ने बेरा था ना, तो जितना मेरे शरीर में सांस है ना, मैं इसका साथ भी निभाऊंगा। आ जाओ, चलो। या बात उन तै बोलो। आ जाओ। घमंड हो रहा है। हनुमान, ई बाहर ने लिकड़। क्यां तै लिया रै इसने? इसने तो नाक कटवानी ले रखी है हमारी बेशरम ने। और थमने? थारी बता दो। थारे तो घर तै झाड़ लिकड़ा सै यो। जा तो गल में घालो इसका। अर तू ये बता दे, समाज में कदे इसा रिश्ता जुड़या है के? मन्ने तो किमे कहने की जरूरत कोन्या। तेरे छोरे के ब्याही थी मेरी छोरी मन्ने, यो ही जवाब देगा थारा। बाबू, अगर मन्ने बेटा मानो हो ना, तो या बहू माननी पड़ेगी थामने। तो तू बेटा लाया जोड़या है के? म्हारा जाम्योड़ा कोनी, इसी बात करण लाग रहा। तू भी इनकी बातां में आ गया के? बुका लिया है। किमे मान लो चाहे, मरूंगा तो इसके गेली, अर नहीं तो मैं आड़े तै चल्या जाऊंगा। हाँ माँ, हम दोनों एक दूसरे के बिना ना रह सकते। क्यों ना समझते तुम या बात? अरे बेटा, इसके पीछे तू मन्ने छोड़ देगा? तेरे माँ बाप किमे कोनी के? हाँ? माँ, थम सब किमे हो। तो तू क्यों ना मानता म्हारी बात? हम गलत कहां के? माँ, गलत तो मैं भी कोन कहंदा, यो हाथ ना छुटवाओ तू मेरे पै। ठीक सै बेटा, आज तो सब किमे तेरी याए होगी। माँ बाप किमे कोना तेरी नजरां में, ना म्हारी इज्जत का ख्याल तने। गाम राम हमने के कहेगा? किन्नर राख राखी है घर में, के जवाब देवांगे हम बेटा? क्यां तै माँ, नू क्यां तै करे है? अर माँ, थारे खातर मैं सब किमे कर सकूँ हूँ। अगर थम यो हाथ छुटवाओगे ना, तो नू सोच ले फिर माँ, मैं जीऊँ कोनी। मर जा फिर, कट जा रांद तेरी। लोगां ने न्यू कहण जोगे तो हो जावांगे, म्हारा मर गया एक किन्नर के पीछे। क्यों मर जा? जै यो मर गया तो अपणा पै के है? जी लेगी इस बिना? पीसे कबल हो गया? और के करूं? म्हारे खातर म्हारी औलाद तै बढ़ के किमे कोनी। अर रही बात नाम ना की, ल्यावांगे अनाथालय में बालक, दुनिया ल्यावै है। सही है स्याणा, बहुत बढ़िया काम थारा। ठीक सै बेटा, तेरी माँ ने तो मरी ए मान ली इस घर में। अरे तू बावली हो रही है के? माँ, नू ना कहो माँ। और क्या करेगी माँ, मैं तो न्यू 9 महीने बोझ मरी। एक बात बता मन्ने, तू आच्छी बिच्छी बहू ले आंदी और उसके बालक नहीं होंदे, वा बांझ रह जांदी, के कर लेंदी फिर? काढ देंदी घर तै, फिर तेरी नाम ना चाल जा रे। अरे क्यां तै कोनी समझदी, बालकां की खुशी में ही खुशी है, मान जा। इसमें इसका के कसूर है बेचारी का? और दोनों एक दूसरे के लिए खुश हैं, आपां नै और के चाहिए? और जी, माफ कर दियो हमने, गलती होगी म्हारे तै। चौधरी साहब, क्यूं शर्मिंदा करो हो? अरे भगवान गवाह है, मन्ने कोई धोखा ना करया आप गैल। कोई बात नहीं जी। मन्ने भी माफ कर दियो जी, आच्छी भूंडी कही है मन्ने थारी बेटी के बारे में। अरे बेटा, थम भी दोनों जने। बस माँ, क्यों पाप में गला हो? आजा। आ जाओ। चलो।